ना, मैं तो धंधा करदी करदी बूढ़ी हो ली, न्यू सोचूं थी छोरा ब्याह जागा, बहू आवेगी, मेरे तो सारे सुपने मेरे विचार में न्यू ही जांगे। सैनी, आजकल बहू आणा महाभारत हो रहा है। सारे न्यू बूझे हैं, बोला नौकरी लाग रहा है। ठीक है। जब नौकरी लाग रहा हो, थारे क्या ना आड़े खाणे हैं। हाँ, फिर तो आड़े रहन लाग गए। आपे आ जा कोई। हाँ। देख, छोरा लांबा ठाडा, कोई कमी नहीं। रिश्ता आला कोनी बड़दा, के जुलम हो रहा है? इसकी उम्र लिकड़दी जा सै। अरे फिर उम्र तो लिकड़दी जा ही, मेरा भी लत्ता गिरवा लियो, किसी बावली बात करण लाग रही। न्यू हथेली पे सरसम हरी होया करे। तेरे चाहे गुद्दड़ गेर देता के बहू वाले काम कर। हाँ, तो फिर वाए तो। अड्डा ना बोल्या कर। फिर तो न्यू कह बोल्या, उम्र लिकड़दी जा, बता के करूं? मोल माल की ल्यावां सै, घर तो बसा लेंगे, अपना वंश चल जाएगा। सैनी, या बात तो ठीक है। फिर? मोल आली के घर कोनी बसांदी। खूब बसावें सैं, अपण दियां तो घणी ठीक रहे सैं। करो बात फिर। कर लियो बात, करोगे जिते बात बनेगी तो न्यू घणा। मैं तो न्यू ए डरूं था, मखा कदे मैं मोल का जिक्र करूं तो मैं पड़ेगी, मेरा छोरा के मोल की ले आओगा। आजकल यो भी तो डर सा लागे। मेरा छोरा नमा के गल तो ल्याई दी, थारी औलाद सै। अरे औलाद तो मेरी ए सै, फिर भी हम माँ का एज बालक में बायद हो सै। एज सै जिद्दे मैंने सोचो हूँ, ल्या दे। ठीक रहा, लागेंगे वो तो आ का करो। उस ब्याह में बल्कि घणे लागे, इसमें थोड़े और लागे। को टूम ठेकरी ने, को कुड़ुम्बा जिमाणा ने, को बान बिठाणा ने, को तेल लाग ले, पे करेंगे उड़े। सैनी, बात तो तेरी ठीक सै। फिर? खर्चा कम लगा, फिर बुढ़ले न्यू कहा, देवला गां न्याणे की, बहू ठिकाणे की। ठिकाणे का तो बैठा जाइए, कोई मैं हो जाए, टाइम दे यार, हांडा ढकणी में चुन गाली। कोई पौनिया को या तो चौड़ा पड़ी दिखे है, फिर तू के बतावे, तेरे पास सै कौन आड़े? तो करूंगा बात मैं, देखा, है ना? ठिकाणा। एक दो माणस सैं, ये डाल के काम करवा दे हैं। करवा दे हैं तो बात करके ना, अर लपेटो चरण गेड़ा में दियो। न्यू है भाई, किमें लागे हो लाग जाए, घर बस जाए छोरा। वो तो अगले बताऊंगी के लागेगा। अब मन्ने पीछे थोड़ा है कि मन्ने कोई किमें लागे हो लाग जाए, छोरा घर बस जाएगा। हाँ। न्यू कहिए, सुण्या कर पूरी बात, अर सुण के दिमाग सा खराब रहे है, क्यों छोरा आला सूत सा बैठता कोई नहीं। सोच सा के लोग, हाँ, बहू आ, हर रोज के डीजे बाजे हैं, मेरे छाती में लगे हुए। बहू के आण साथ के बूढ़ले जब अपना अपने पोते पोतियां लेके आवे हैं। हाँ, जी बड़ा है ना? जी तो खूब बड़ा है। हाँ। अगर म्हारे भी एक पोता होंदा, पोती होंदी तो मैं भी खिलाऊं। खिलाऊं, अरे। है ना? सही बात सै। चलो, आण के पाण से। एक काम करो, हाँ। हाँ। वो कहा है, बोले, कर ले सौ काम और बच ले सौ राम। राम। एक बार जाए आऊं, है ना? जाया। और के करके आऊं बात। ओके। तो फिर बैठी क्यों सै चूल्हा की में, ताता सीळा तो भी कर ले, टूक तो खावांगे। मैं तो सारे दिन ताता सीळा पे रहूं सूं, और काम भी के सै और के बता। बकरियां बाती लाऊं हूं मैं। वा बात तो तेरी ठीक सै। फिर न्यू है तो आपा मरे सुर्ग दिखेगा। आपा मरे सुर्ग है ना? दिखेगा, ठीक है। आपका तो करेगी कोई भूंडी भांडी किसी आओ चाहे। भूंडी सुतरी तो पाछे देखा है, पहले को बालक आ जाए, है ना? सही बात। ठीक है, जाए हूँ। राम जी। सामने बैठो हो, जिक्र करोगे जिद्दे बात। हाँ, या तो सही ले, आंगली सी तो करनी पड़ेगी। और के बने है, वह तेल बान वाली बात बूत वाली तो गई आई। भाभी राम राम। भाभी। पल्ला किस कर रखा है? छोटा सूं मैं तो। हाँ, छोटा ही रहेगा। एक बात बताऊं, उस तै है ना, बहुत, बहुत घणे बड्डे हो तम, पर वा ए बात सै, थारा ब्याह ना होया तो अपने आप ने छोटा समझ रहा है। वो तो कागज में बड्डा करवा राख्या सूं, वो तो छोटा सूं है मैं। अच्छा, मैं न्यू कहूँ था, तेरा को भाण हो छोटी, तो रिश्ता करवा दे मेरा। अरे, बूढ़ा हो लिया अर इब तेरा कौन रिश्ता लेवेगा? सपने लेना छोड़ दे। बूढ़ा कड़ा हो लिया, 30 साल तो उम्र होई सै मेरी, घणी थोड़ी होई सै। ले, जब ब्याह की उम्र थी, जब ब्याह कोनी होया, तो 30 साल में यार, 40 साल में कौन ब्याह कर देगा तेरा? देख ले, कोई काके ताऊ पा जाएगी छोरी कुंवारी। देख, दहेज दहेज हमने तुम्हें कौन चाहिए? है ना, कोई भी छोरी कुंवारी कोनी रह रही, सारयां का ब्याह हो लिया, और तेरे खातर तो कोई भी कोन्या। को दूजबर हो तो वा ल्या दे। ए बेहुदा, दूजबर हो तेरी, मैं न्यू कहूँ बस चल्या जा परे ने। परे देख, मैं तो न्यू कहूँ, देख, दहेज हमने किमे ना चाहिए, बस एक जोड़ा में आ जाएगी, कोई दिक्कत ना है। देख, सारी चीजें ठाट रखूंगा, जो चीज मांगेगी वो चीज ल्या दूंगा। हाँ, तो या ख्याल से माँ बाबू न होने चाहिए थारे ने। मेरे ते क्यों कहो हो? और मेरी कोई भाण भी होती तो भी आधी उम्र के इंसान का तो मैं कदे भी ना ब्याहूँ अपनी भाण ने। ते ऊं लाग रही अधेड़ हो रहा सा कती। उम्र ऊं लाग रही से, इबे तो मैं जवान सूं। मेरा माँ बाबू ने पूछ के देखिए। एक बात बताऊं, तम है ना रांडे मर जाओगे, पर तम बूढ़े कोनी हो, अर ना किसे तै बड्डे हो। म्हारे गेल तो सरकार ने भी नाइंसाफी कर राखी से, म्हारी पेंशन भी कोनी बांधी। ले भाई, रंडा पिलसण बांध दे, कुकरे गुजारा हो जाए। ऊपर नै के देखो हो, सही कहूँ सूं। किमे कोनी देखती, आच्छी भली अपने घर नै जाण लाग रही थी, पर तन्ने है ना रास्ता इसा काट दिया अक तो घर तो ओड़े पावैगा, मैं न्यू सोचूं हूँ, मेरे भी घर नै दीवा बळ जा, चांदणा हो जाए। ताऊ जी, एक बात बताऊं, बहुत ध्यान तै सुणियो। थारी उम्र तो हो ली इब, इब तमने कोई ब्याहवै नी, ना तमने कोई पूछै, ठीक है? तो इस चीज नै छोड़ के इब एडमिशन ले लो थम उड़ै मंदिर में। मंदिर में न्यारा तो चढ़ावा आवेगा, ठीक सै, अच्छी दिहाड़ी बणेगी, थारा कति सुख शांति तै इसा टाइम पास हो जाएगा, इसी तो कोई बहू भी कोनी करै। टाइम पास तो हो जाएगा, फिर वाए बात सै, घर नै रहूंगा, माँ बाबू के स्यामी रहूंगा, तो न्यू कहेंगे, "देख, छोरा घर नै सै।" देख, घणी तो कहंदा कोनी, तेरी 1 तोले की ना गुट्ठी घड़वा दूंगा सोने की, बिरड़ सी लदवा दूंगा जमा। धन्यवाद आपका, मन्नै कोनी चाहिए गुट्ठी, म्हारे घर क्यां नै बहुत घाल राखी है, बहुत चढ़ा राखी है। हाँ, फिर कहूँ हूँ, छोड़ दो इस लालच नै, कोई बहू आवेगी, बस जा ली थारी उम्र, राम का नाम ले ल्यो इब, इस उम्र में तम प्रथा करवाओगे। ले दे के ना गाल में एक भाभी थी, या ताऊ कह बैठी। मैं मर गया भाई, बेरा कोनी कद सी राम सुणेगा, कद सी मेरे घर में छणक छणक होगी। अरे वो भीतर राम राम तो होगा जी। अरे राम राम तो ठीक तेरी। हाँ भाई, के बात? म्हारे कहने से मैं ध्यान कोनी करदा तू। कोनी ताऊ टाइम लगदा घर कानी आण का। बेटा, न्यू कहा करै, अगर बूढ़े ठहरे सुण्या करै, तो उसकी भगवान सुण्या करै। तो ले सुण ल्यूँगा, सुणा दे, कुण सा राग सुणावै, फिर मेरी भी सुण ले भगवान। हाँ बेटा, तन्नै राग लागे है, राम दुखी हो रहे हाँ, तन्नै तेरा भाई कोनी दिखदा, इसका घर बसवा दे रे। दिखै है। फिर? भाई भी दिखै सै, फिर उसका काम धंधा तो कोनी किमे? काम धंधा आली तो न्यू है भाई, अगर जिम्मेवारी पड़ेगी तो काम भी कर लेगा। इब जिम्मेवारी तो कोई नहीं, ठाला मलंग सा रह है। ताऊ, माणस वो होया करै जो जिम्मेवारी पड़न तै पहले संभाल लिया करै खुद नै, हैं? उसनै वो बात तो वो समझांदा कोनी। अर रहगी, अर फिर उम्र कितनी हो रही है? 31-32 साल का हो गया। भाई, उम्र आली तो न्यू है, अक या तो बधदी ए जा है, घटण का तो काम कोनी। बस, सही बात सै, जनसंख्या बढ़े, जमीन घटेगी तो उम्र बढ़ेगी। तू न्यू करै, अपणा तो मन्नै बेरा सूत कोनी बैठै, तो ये बाहर तै मोल माल आली ल्या दे है, वो ल्या दे। मैं बताऊं के? हाँ। देख ले। मुंह ना फेरै, तू मुंह फेर के बात करै, जब मेरे न्यू हो जाए, छोरा काम यो बाहर वाला रिश्ता का मैं जिक्र करूंगा ना जी, तू मुंह तू फेरेगा। हैं? हाँ, मुंह तू भी फेरेगा। मैं क्यों फेरूंगा मुंह? अच्छी बात करै ले, तू म्हारा तो घर बसवावै, अर फिर हम मुंह फेरांगे। इब न्यू कहे जे वो बाहर आले, खर्चा, खर्चा, एक सौ रुपये बैठ जाएंगे 3.5 लाख। जै तेरा ब्योंत बैठदा हो, तो छोरा नै भिजवा दियो सांझ पहली। 3.5 लाख? मेरे यार किमे थोड़ा बहुत कम कर ले, न्यू है थारे बरग्यां जूठे हाथ करवा दूंगा। म्हारे तो जूठे हाथ हो जाएंगे, हैं? एक बात बता, सब्जी कोनी बेचदा ताऊ? अरे सब्जी कोनी बेचदा, मन्नै बेरा है। फिर न्यू बता, 3.5-3 लाख हो यार। है मेरे क्यों जमा डूबण की पकड़ेगे? अरे किसी का घर तो बसाओ हो, अरे ये तो ईब डूबा पड़ी, पहले तो बीरबानी न्यू आ जाए। 11-11 लाख रुपए में भैंस बेचैं सैं, अर तेरे घर में बहू आवै सै 3.5 लाख में। भाई, बात तो या भी ठीक है। चल फिर न्यू कर, 3.5 ना छोड़, 3 में करवा दे बेटा। तन्नै बेरा, तेरा ताऊ कमाणिया हो, मलंग तो किमे कमांदा कोनी। क्यों बुढ़ापा मन्नै कर्जवान करै है? तो मेरा पेट पै लात क्यों मारै है? मेरे तो ये 20-30 हजार रुपये बचणे थे। हैं? कोई बात ना बेटा, न्यू कह रहे, घर तो डाकण भी छोड़ दे। बड़ा बूढ़ा की शर्म करके आ रही है, 50,000 छोड़ दे, 3 में बात कर ले। छोड़ दे, फिर एक काम कर लिए। हाँ। टाबर सै जमा सुथरा। सुथरा? जमा सुथरा, न्यू जणी तो कागज में तै चीर के काढ़्या सै वे। और फिर हाँ। अड़ोसी पड़ोसी राखिए ध्यान, जै किसी ने उसका ध्यान भटका दिया, तो अपनी कोई गारंटी नहीं है। मेरी बात सुन, घर में बहू आवैगी ना, घर तै बाहर पां कोनी धरण द्यां। हाँ? अपणे भीतर रखांगे। और रही दूसरी बात, बाहर भीतर का काम, ये तेरी ताई सै, ये भी तो सारा काम करै, वा कर लेगी। काम कुम की कोई दिक्कत नहीं, ठीक सै, उसनै चाहे काम करवा ले, चाहे किमे। अच्छा। एक काम सारे करेगी। फिर एक बात बताई दी सूं। के? ठाडू बोलना ही सुहा होगा उसनै। ठाडू? बावला रे, मैं तेरी ताई नै छोह में कोनी आऊं कदे। तू यो काम करवा और मेरी बात सुन, पीसे तसल्ली मैं कर दूँ, ठीक है? फोटो, फोटो आड़ै, आड़ै खड़्या रहिए, फोटो भी दिखाई दूंगा, ले। बैठे के भाई। हेलो, सुण भाई। हाय काकी, थमनै भी चाळा ए पाड़्या। ना के नाम से किसे तै बेरा लागण दिया, चट मंगणी और पट ब्याह। हाय, हम तो सीधी बहू ले आए भाई। ओ, दिखे है वो। हाँ। गौर घड़ी भाई, गौर घड़ी। हाँ, आ जाओ भाई। सासू छोटी। रे मन्ने तो जाण द्या कर नै, अच्छी बावली हो रही है। गौर घड़ी, सासू छोटी बहू बड़ी, इतने सासू पाणी न जा, इतने बहू गिंदोड़े खा। बेटी, इसके ठोकर मार के और आगे न चाल करा। कर दे बेटा, सोण। ऐसे कर, ऐसे। सोले पां तै मारी। ऐसे, ऐसे, ऐसे कर, ऐसे। सुलटा पा बता दे इस। हाँ, उसने बेरा। हाँ, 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 ऐसे। हाँ, कोई बात ना, बहुत सेंस है। के? हाँ। ठीक से। और के? है। और न्यू मान ले, एक नंबर की ले दी है। नंबर की, आ जाओ। देख लेता ये, एकदम तू, मैंने कहूँ पहले तू इसी थी। अच्छा रे, और इसी थी के? और ना, पहले की बीसी है तो। मेरे तो सुथरी से। हाँ, आ जाओ। देखा क्या है? आजा। आ जाओ, आ जाओ। आ जाओ बेटा। हाँ। अरे आ जाओ, प्रसाद प्रसूद लेके जाइयो, न्यू के मेरे यार। हाँ, वो ब्याह है, खुशी में निकल गया मेरे यार। वो खर्चा फलो, फलो लावांगे। में। खर्चा लावांगे ही भाई। बताता हूँ। हाँ। अड़्या खड़्या था इसका छोरा? अड़्या खड़्या था भाई। बिवा दिया होगा? बिवा दिया। फिर तो एक बात बता। हाँ। आड़े के गुमड़ी छोड़ दे ना। छोड़ दूंगे। और के बेरा कोनी, न्यू दर्द आले की। अरे छोड़ दे। बाबा। माँ पड़ जा कदी। न्यू बता, बालक किसा लग गया? भाई सुथरा बालक से। सुथरा है ना? सुथरा बालक। हाँ। बहू तो सुणी है, कै रुपये लग गए भाई? 3.5 लाख है। 3.5 लाख। एक काम और कर दे यार। हाँ? हाँ। म्हारे छोरे को भी देख लिया। देख। हाथ में से। देख दादा। बताओ यार, दो म्हैंसां पूंजी लागे है, भाई, भी म्हैंसां की। भाई, आजकल तो टेम में ही से आए हैं। अरे, एक बात और है। हैं? ले दे के घर तो बस गया। घर बस गया। आजकल तो ऐसा काम हो रहा है, मेरे को रास्ता आंदा है कोनी। कोनी, हाँ। हाँ। बहू ठिकाने की डट है पवन, या बता दूं सो, ध्यान रखियो। बस दादा, बस, बस। पंडित जी, शुभ शुभ बोल ले, घर में बालक आया, तू के बोलण लग गया? बाबू, मेरा वाला जिक्रा कर ले ने। म्हारे छोरे को भी देख ले यार। देख दादा, 3.5 लाख रुपये तेरे धोरे हूँ, तो एक छोरी और से, इब करवा दूंगा। गारंटी लेनी पड़ेगी। देखे, न्यू बता जाओ। अच्छा। तो एक बात बताइए। हाँ। पंडित फेरां ताईं का जिम्मेवार होंदा होगा। भाई। और बिचौला भी। भाई। पाछे थारी डटो चाहे ना डटो, मन्ने क्या मतलब है? बिल्कुल ना, कोई अरे नहीं बेटा, मैं तो न्यू ही करवा दूंगा तेरे, आजा। आजा, आजा, आजा। आजा, ओ भाई, मेरी बात सुनियो, तेरा घर कोनी बसण दे। हाँ, कोनी बसण दे भाई। निर्भाग से। देख छोरा राजी। हाँ, बता। अरे रुपया ने के सिर पर धर के ले जाएगा यो। एक बात बताऊं? हाँ। हंडा चून का चोर है। मैं बता दी। ये भी ओट देंगे रे, उन्हें काठ की बेचेगा। ना भाई, इनका ही है अच्छी काठ की बेचेगा। असल में या खुद का कोनी भरता रे, छोरे का नहीं कड़ा सोचेगा। कोनी सोचता। है ना? देख भाई, रुपया ही, मेरी बात सुन छोरा, मन्ने हाँ भर ली और दे दी, गदड़ दे ही। बिल्कुल। तो बालका तो अच्छा केस है। बिल्कुल भाई, है ना? बहू पट बीजणा भर गया कि चाहे सारे लोटिए बंद कर दिए तेरे। ना, ना। ना भाई, सुथरी। बहू ना टाल से, बहू में के कमी से? बिल्कुल। अच्छा, एक काम करूँ, तम बैठो, इतना मैं किमे ठंडा ताता हिला जाऊंगा ना। एक राह हुई बे। क्या कर रहे हो? मुंह देखूं हूँ। ऐसे कैसे मुंह देख लोगे? पहला मुंह दिखाई लेऊंगी। मुंह दिखाई लेगी? या रस्म जरूरी से करनी, मुंह देख लेने दे। क्यूकर देख लेने दे? पहला हाथ गरम कर दो। हाथ पर पतंग की धरती बळती बळती गरम हो जाएगा हाथ। कुछ ज्यादा ही नहीं बोल रहे हो क्या? ना, ज्यादा कोनी बोलता, रुक जा, तेरा हाथ तो दीवा बालना ही पड़ेगा। ले, पूरे 50,000 से। ले, ओरिजिनल माल है। ये तो मेरे जच गई थी, रुपये लाग के ओरिजिनल माल मिलेगा। अच्छा, एक बात तो सै, जिसी सोचू था ना, उस तै घणी सुथरी आ गई। शुक्र मनाऊं भगवान का, मेरा रिश्ता हो गया, ना तो गाम में कौन बूझा था मन्ने। तुम क्या कह रहे हो? तुम्हारी बात है ना, हमारे भेजे में ही नहीं बड़ रही। के धरया भाषा में, मन्ने नू बता, के खावेगी? अरे खाने को मारो ना गोली, तुम हमको ये बताओ, हमको प्यार करते हो तुम? बहुत ज्यादा। अच्छा। प्यार में तो सिड़ू हूं मैं। चलो छोड़ो, ये बताओ, तुम्हारे घर में कितने कमरे हैं? घर में तीन कमरे, एक बैठक, एक बराबर में कमरा और एक यो। अच्छा, तो है ना, जो तुम्हारा घर है ना, उसका सारा भेद हमको दे दो, क्योंकि कल घर संभालूंगी ना मैं, तो मेरे को दिक्कत नहीं आएगी। हाँ, तू ऐसे ऐसे संभाल लिए घर, नहीं बे के जरूरी से तने। नहीं, कल से हमारी पहली रसोई है ना, किसी से बूझना नहीं पड़ेगा। अच्छा, या बात सही है। देख, जो बनाने का सामान सै सारा रसोई में धरा है, माँ ने बूझ लिए, माँ बता देगी सारी। और किमे बूझना तो बता। और जो हाँ, जो हमारी टूम है वहाँ, वो कहाँ रखनी है? वा धर दी है अलमारी में, चाबी पाओगी माँ धोरे। अच्छा, जो ये कैश वगैरह है ये? ये माँ की टेची में, चाबी माँ धोरे पाओगी। तो माँ धोरे चाबी क्या कर रही है? आप ना रख सकते? बावली हो रही के मैं, के बेरा मन्ने कित जाणा पड़ जाए, पाछे ताला तोड़ना पड़ेगा। इस तै बढ़िया न्यू सै, अपणा माँ चाबी रख ले। अर बड्डे जणे न्यू कहा करे, बड्डे बुजुर्ग, अच्छा, एक घर का ताला हो हैं। एक बात बताओ। हाँ। जो चाबी है वह तुम्हारी माँ के पास हमेशा ही रहती है या कहीं रखती है वो? ना, सोवै जद सिरहाणे धर ले सै, सारी हाण थोड़ी टांगे राखे सै। हाँ, क्यों जो वजन ज्यादा होता है। हाँ, वजन की, 1 किलो की चाबी सै, 10-12 चाबी बांध रही सै। इब एक काम करो, कुछ खाने का ले आओ, भूख लग रही है हमको। अरे, इब तो इनको दिखाना का गोली मार, के करेगी रोटी खा के? तो इब तो पेट भरना है ना, फिर सोना भी हमको। मैं तेरे खातर चमचम ल्याऊं, रसगुल्ले ल्याऊं सूं, ठीक सै? अर थोड़ी मावा की बर्फी ल्या दूं स्पेशल बनवा के ने, ठीक सै ने? ठीक है। और किमे खाणा है? नहीं, कुछ नहीं खाना हमको, जाओ अब। ईब गया अर ईब आया 15 मिनट में। सोना चाहिए तू, कदे सो जा ने। ठीक है। हेलो। हाँ। अरे कहाँ हो? फोन तो उठा लिया करो। अरे तो उठा तो लिया, बता क्या बात है? मैं ये बोल रही हूँ, माल सारा समेट लिया है, अब ये बता दो मेरे को कहाँ आना है? अरे तू जल्दी बस स्टैंड आ जा यार। ठीक है, फोन रखो, बस पहुँच रही हूँ मैं 5 मिनट में। खड़्या हो ले रे। हे भगवान, खुल गया ये तो। अमीन है? अरे उठ लियो, धोळा दोफारा हो रहा है। बहू ने कह दे खड़ी है ले, भुंडी लागे। बहू ने कह दे, वा तो कदे की उठ रही, उठ सही कोनी। सही कोनी? हाँ। अरे के पंचायत कर रहे हो सवेरे पहले माँ बहू न्यू कड़ जाती, उसने बेरा ने, काल तो सांझ आई सै वा। ये उसने के बेरा बता बाहर का, न्यू कह बहू मन्ने के बेरा माले उठ के काम लाग गई होगी। बहू कोनी। चा चू बनांदी होगी माँ। अरे। आड़े तो चा चू काम इस भी कमरा में देख लो, देखी सकते। देखण ने मैं ही उठी थी। तो मेरे कहणी आ क्यों कर है? 5 बजे ही उठ रही हूँ मैं तो, बहू तो बाहर ने को लिकड़ी। तो भीतर तो बहू कोनी अभी। बहू कोनी। अरे उरे सो गई हो। अरे यो के बन गया? मेरे यार न्यू कुकर। मतलब अलमारी का ताला टूट्या पड़्या। हाँ? पेटी का ताला भी खोल रखे, देखिए। देखिए। उतरा जुल्म हो जाए तेरा। नाश हो गया सैनी तो। यो क्या होया? क्यों होया? मन्ने के बेरा अशोक के धोरे फोन मिला, बात करांगे। अरे, ये तो भाई किते शकल दिखाण जोगे को रहे ना। शकल के, घर लुट गया। कवांगे किसे आगे, के कवांगे और के बतावांगे अक म्हारे। फोन बंद बोले है। अशोक का? हाँ, अशोक का। सैनी, अपणे गैल तो बन गई। बिला भैंस तो गई जो गई, काटण ने भी लेगी। बहू गई और घर ते रपिये गए। अगर रुपये गए। हाँ, तो रुपये लग गए थे, जिद आई थी। माँ, एक काम और कर, वो तिजोरी और संभाल ले अपनी। ताले पूंजी, चाबी कड़े धरी तने? संभाल ली भाई तिजोरी। सही बेरा लाग गया।